પાપુ પાટીલ લલિત કલા એકેડમી મહારાષ્ટ્ર અને મરાઠી વાંગમય પરિષ્ઠના સંયુક્ત ઉપક્રમે મરાઠી સાહિત્યકારોના સન્માન કાર્યક્રમનું આયોજન કરવામાં આવ્યું હતું આ કાર્યક્રમમાં મુખ્ય અતિથિ તરીકે રાજમાતા શુભાંગી નિરાજે ગાયકવાડ ખાસ ઉપસ્થિત થયા હતા તેમ જ મહારાષ્ટ્ર સરકારના પૂર્વ કેબિનેટ મંત્રી જયંત પાટીલ પણ વડોદરા આવ્યા હતા मराठी वंग्मय परिषदना सहयोगी योजल समारोह में बरोड़ा कॉलेज भूतपूर्व विद्यार्थी और महाराष्ट्र मंत्री राजाराम बापू पाटिल नाम स्थापन करदमी मराठी साहित्य क्षेत्र में राष्ट्रीय स्तरे आघवसिंह फाड़ो आपनार साहित्यकारों सन्म्मा कर उपस्थित महानुभावों द्वारा ज्येष्ठ साहित्यकार अरुणा ढेरे ने जीवन गौरव पुरस्कार शैली साहित्य समीक्षा मेट्ट डो दिलीप धोडगे પ્રાયોગિક રંગભૂમિના દિગદર્શક અતુલ પેઠે સાહિત્ય માટે દો સચિન કેક્કર અને દો સંજય કરנדיકરને સન્માન ચિન્હ સહિત પુરસ્કાર આપીને સન્માનિત કરવામાં આવ્યા હતા सलग सात वेळा सार्वत्रिक निवडणुकीत विक्रमी मतांनी विजयी होण्याचा सन्मान होण्यास लाभला आहे शासन काळात अर्थमंत्री गृहमंत्री गटनेते

तो मराठी और गुजराती भाषा साथ साथ कई सालों से काम कर रही थी जब मुंबई एक स्टेट था तब गुजराती सारा गुजरात और महाराष्ट्र और कुछ कर्नाटक के इलाके ये मिलके एक बड़ा मुंबई स्टेट था और इसीलिए गुजराती साहित्य और मराठी साहित्यिक इनकी भी बहुत अच्छे मुंबई में आप अगर देखेंगे तो गुजराती और मराठी साहित्यिक साथ साथ बैठे हैं कई एकत्रित इकट्ठा कई चीज़ें उन्होंने की है और इसीलिए मराठी साहित्य और गुजराती साहित्य में बहुत दूरी नहीं है बहुत करीबी है और मराठी और गुजराती ये मुंबई स्टेट के दोनों भाषा प्रोमिनेंट भाषा थी इसलिए दोनों भाषाओं के साहित्यिक एक दूसरे को जानते हैं एक दूसरे से लगाव रखते हैं अगर पोलिटिकल दिन की बात करें तो आप में शिवसेना उद्धव ठाकरे में आप अच्छी पोजीशन पे हैं अभी जो लोकसभा इलेक्शन गया और आने वाला जो विधानसभा इलेक्शन है उसके बारे में क्या मैं शरद पवार जी के राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी का महाराष्ट्र स्टेट का अध्यक्ष हूँ लेकिन शिवसेना उद्धव ठाकरे शरद पवार जी की ये राष्ट्रवादी कांग्रेस शरद चंद्र पवार पार्टी और कांग्रेस एक साथ मिलकर वहाँ गठबंधन के स्वरूप से कई सालों से काम कर रहे हैं उन्नीस साल से काम कर रहे हैं और हमें महाराष्ट्र में जो नतीजे लोकसभा में पार्लियामेंट में दिखाई दिए वहाँ मेजॉरिटी सीट्स हमारे गठबंधन के चुन के आए हैं करीब 31 सीटें महाराष्ट्र में महाविकास आघाड़ी के आए हैं और इसलिए हमें पूरा यकीन है कि महाराष्ट्र की जनता फिर एक बार राज्य विधानसभा में हमारे गठबंधन को चुन के देगी इस तरीके से आप आगे की रणनीति सोच रहे हैं संविधान सभा के बारे में हमारा गठबंधन जो है मजबूत गठबंधन है और आ, मुझे लगता है कि आ, सामने जो युति है जिसमें शिवसेना है शिवसेना के एक नाथ शिंदे का फैक्शन है अजित पवार का एक फैक्शन हमारे से निकल के वहाँ गया है और भाजपा है तो भाजपा में जो आ, उनके जो कोर अनिष्ठावंत लोग हैं वो बहुत नाराज हैं और उनकी नाराजगी तो सामने दिख रही है क्योंकि उनको ये अपेक्षित नहीं था ये दोनों को साथ में लेके सत्ता संपादन की जाए पहले एक बार एक नाथ शिंदे को साथ में लिया और सरकार हमारी गिरा के उन्होंने सरकार स्थापित की वो मेजॉरिटी में थी फिर भी अजीत पवार सेक्शन को हमारे से निकाल के वहाँ लेके गए इसलिए उनकी पॉपुलैरिटी काफ़ी कम हो गई सर आपको लगता है कि लोकसभा चुनाव में जो नतीजा आए वो इसी का ही नतीजा है जो शिवसेना के दो पार्ट हुए और अजीत पवार वाला जो पार्ट एन सी से अलग हुआ है उसका ही नतीजा लोकसभा में रहा है वैसे महाराष्ट्र में बीजेपी इतनी स्ट्रांग पार्टी नहीं है उनको पहले शिवसेना का सपोर्ट था अभी ये दोनों पार्टियों का सपोर्ट लेने के सिवा उनको कोई दूसरा ऑप्शन नहीं है गुजरात में भाजपा बहुत स्ट्रांग है लेकिन महाराष्ट्र में इतनी स्ट्रांग नहीं है 105 सीटों के ऊपर उनकी सीट कभी गई नहीं है और आने वाले इलेक्शन में शायद इससे भी कम हो सकती है सर अगर हो जाए कि आपकी जो तो यूती है उसमें इलेक्शन जीतती है और मेजोरिटी की सीट आपके पास आती है तो कौन रहेगा पहले हमने जो हमारी आघाड़ी निर्माण की तब उसके नेता उद्धव ठाकरे थे और अभी वो एक हमारा फेस है शरद पवार जी और उद्धव ठाकरे जी ने बहुत प्रयास किया है इस पार्लियामेंट के इलेक्शन में भी जगह जगह जिले जिले वो गए उधर कैंपेन किया इसलिए हम सब एक मिल के साथ बैठ के आ, काम करने वाले लोग हैं हमें कोई दो राय नहीं है और उद्धव ठाकरे एक टॉलर लीडर है हमारे में तो मुझे लगता है कि कोई मतभेद नहीं है बल्कि अभी हम इकट्ठा बैठे नहीं हैं विधानसभा की रणनीति के लिए हमारी मीटिंग होने वाली है यह अभी हमारी असेंबली सेशन चालू है बारह को ख़त्म होगा उसके बाद भी हम साथ में बैठ के बात करेंगे વાંગ પરિષદ વડોદરાની સંસ્થા છે મળીને આજ એમનું લલિત કલા સન્માન પુરસ્કાર વિતરણ સમારંભનું આયોજન થયું છે જ્યાં પુરસ્કાર આપવાના છે અનેક કલાકારોને એ સંસ્થા ખાસ લોક નેતા રાજારામ બાપુ પાટીલની યાદમાં ઊભી છે એમને પુષ્કળ વર્ષો મહારાષ્ટ્રમાં કામ કર્યું છે લોક કલ્યાણ માટે અને એના કરતાં એમને લોક લોકનેતાનું સન્માનનું પદવી મળી આનંદની વાત એ છે કે રાજારામ બાપુ પાટિલનું શિક્ષણ વડોદરાના કોલેજમાં થયું હતું અને બે વરસ અહીંયા એમને કાઢ્યું અને એનાથી મહારાષ્ટ્રથી અહીંયા આવીને સ્કોલરશિપ મળીને એમને શિક્ષણવૃત્તિ મળી અને પછી અહીંયા અભ્યાસ થયો કોલેજનો અભ્યાસ એટલે વડોદરાથીનું કામ અહીંયાથી કામ વડોદરા સંસ્થાનનો તે સમય આઝાદીને પૂર્વની સમય હતું અહીંયાનું જે એડમિનિસ્ટ્રેશન હતું એમનો અનુભવ મળ્યો અને આ વાત ના જોઈને એમને ઉપર જે સંસ્કાર મળ્યા તેનાથી મહારાષ્ટ્રમાં અને મોટામાં મો એ કરી છે લોક કલ્યાણ માટે તો આજ આનંદની વાત છે જે વિચાર હતું કે દેશની પ્રગતિ કરે અને બીજા લોકોનું પણ પ્રગતિ કરે આ વિચારનું અનુકરણ શ્રી માનનીય રાજારામ બાપુને કર્યું અને એક મહારાષ્ટ્રમાં એક મોટા એક લોક નેતા ખિતાબ મળ્યું છે અનેક કામો એમનાથી થયું અને આજ એમને યાદગીરીમાં આજ વડોદરામાં પુરસ્કાર સન્માન છે તો હું એક એમનું એક અભિમાન પણ છે અને આનંદ છે અને હું આ સંસ્થાને આભાર પણ માનું છું મરાઠી અને ગુજરાતી સાહિત્ય ઇન્ટરલિંક છે કે નહીં મને ખબર નહીં પણ વડોદરામાં જરૂર છે કારણ વડોદરા રાજ્ય એવું હતું કે મહારાષ્ટ્રના અનેક લોકો આ આવીને વસ્તી રહી અહીંયા અને મરાઠી ભાષા અને ગુજરાતી ભાષા બેઓ ભાષા બધા લોકોને આવડતું જ હતું હજી સુધી ગુજરાતી લોકો પણ મરાઠી ભાષા સમજે છે અને ખાસ તો ગુજરાતની સંસ્કૃતિ અહીંયા રહી પણ એક મહારાષ્ટ્રની કલ્ચર અને સંસ્કૃતિને કારણે અહીંયા એક સંસ્કારનું એક વાતાવરણ રહ્યું એટલે એક બે સંસ્કૃતિનો સુંદર એક સમન્વય વડોદરા છે